श्री निर्गुण पादुका दर्शन नरसिंह सरस्वती दत्तपादो गातमजी नलमस्तक होता वृत्ति सुखमय जादे अज्ञानव्याप्त मे भ्रमरो श्रय कोठे दिसतो मन् धारि तव दर्शन होता चिन्ता सारि सररे नत मस्तक होता वृत्ति सुखमय जारे परमार्थ अनंत अनन्तर सङ्गत साकी ज्ञानाभ्यासी रमरो साफल्यलयाते जाले दर्शनकाले नतमस्तक होता वृत्ति सुखमय जाले जरि प्रसन्न गुरु मिलते पुरुषार्थ लाभवो विघ्ने होता वृत्ति सुखमय जानी ज्ञान जरी शाप्तिकसार बालपणि जय ज्ञानमनी प्रीति स नरसिंहसरस्वतीयतिवरपुरायास त्या स्मरणे सात्विकवृत्ति बहुदहि वारती नतमस्तकोता वृत्ती यामि हे गुरुचरणीम् आश्रयदाहो

्याप्तमि नलो श्रमलो भारी न च आश्रयकोठे दि सतोम सन्धारी तव दर्शनमोता चिन्तासारि सरलि नतमस्तक वृत्ति सुखमय परमार्थ अनंत परमार्थसाधने आदो गादो साकी ज्ञानाभ्यासी रमरो साफल्यलयाते जाले दर्शनकार तमस्तक होता वृद्धि सुखमय जाने जरि प्रसन्न गुरुसरि साधनयोगजिगडते ये कृतार्थतामग शाश्वत शान्ति पुरुषार्घलाभवो

बालपणि ज्ञानमनी प्रीति स नरसिंहसरस्वतीयतिवरपुरायास या स्मरणे सात्विकवृत्ति बहुरहि वारती नतमस्ततोता वृत्ति य जागी के दयानिधे गुरुचरणे आश्रय दाहो भव सागरि तारा हेदा पुनरपिनाहो यति नारायण श्री गुरु ते कबडी नतमस्तक सरस्वती दत्तपादुकातमी होता वृप्ति सुखमय जाय ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय दत्तात्रेयाय ओम नमो भगवते दत्तात्रेयाय ओम नमो भगवते दत्तात्रेयाय ओम नमो भगवते दत्तात्रेय श्रीमन नृसिह सरस्वती स्वामी महाराज की जय